चांदनी रात में बरसात बुरी लगती है, दर्द सीने में हो तो हर बात बुरी लगती है। अदा की मोहिनी मूरत सूरत को बिगाड़ देती है, बड़ों बड़ों को जरूरत बिगाड़ देती है। हम गुंजन गाजीपुरिया आप सबके बीच फिर से एगो आध्यात्मिक गीत रहुआ सबके बीच सुनावत नहीं जा। ये विश्वास रही कि रहुआ सब लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करो सबे। देखी ये भूख कितना बड़का चीज है। इंसान धरती पर भूख का चलते, अपना पेट का चलते दुनिया के हर कोना में दौड़ेला धूपेला। काहे के दौड़ेला धूपेला कि ना दौड़ेला धूपला से दू बेला के भोजन ना नसीब होई। यही चलते लोग अपना परिवार के छोड़ के बहुत सारा कष्ट सह के बाहरा रह के लोग पेट खातिर का से का करेला। एगो भजन रहुआ सबके सुनावता है। हर दर दर के ठोकर खिया देला भूख रे, हर दर दर के ठोकर खिया देला भूख रे, भजन भाव करे के सिखा देला भूख रे। दर दर के ठोकर खिया देला भूख रे, भजन भाव करे के सिखा देला भूख रे। दर दर के ठोकर
का कहे के बाद भूखे हो बछरुआ जोतत बाटे खेत हो भूखे हो बछरुआ जोतत बाटे खेत हो कैसन बनल विधना पापी पेट हो भाई से अलगा देखी भूख ऐसा चीज है कि भाई भाई के ना होले, भाई से अलगा करा देला भूख रे भाई से अलगा करा देला भूख रे भजन भाव करे के सिखा देला भूख रे दर दर के ठोकर किया देला भूख रे भजन भाव करे के सिखा देला भूख रे दर दर के ठोकर और का कहे के बाद भूखे हम लोगवा बनल बा भिखारी देखी भूखे हम लोगवा बनल बा भिखारी आपस में करो तारे सब मारा मारी ₹4 कमाए खातिर हमने के दिल्ली बॉम्बे कलकत्ता गुजरात घूमतानी सन। देखी का भाव लगता परिवार आपन परिवार आपन छोड़ा देला भूख रे परिवार आपन छोड़ा देला भूख रे भजन भाव करे के सिखा देला भूख रे दर दर के ठोकर किया देला भूख रे भजन भाव करे के सिखा देला भूख रे दर दर के ठोकर
बढ़िया भाव लगाता। पेटवे खातिर केहू केहू निमन काम करेला, केहू केहू बाउर काम करेला। हालांकि भूख खातिर कोनो काम बाउर ना होला, मगर हमनी के समाज में जौन बाउर आ निमन चिन्हाला ओकरे के देखते हुए का भाव लगता। सहल ना सहाई पिटवा के आग हो, निमनो यदि मिया में लगी जाल दाग हो। सूरत से झगड़ा कुनाल से झगड़ा कराते ला भूख रे, कुनाल से झगड़ा कराते ला भूख रे। भजन भाव करे के सिखाते ला भूख रे, दर दर के ठोकर खियाते ला भूख रे। भजन भाव करे के